জয় হেউ ত্রিকাদশী বাবাଙ୍କର জয় হেউ ত্রিকাদশী বাবাଙ୍କର হরি রাজকুমারী এই হচ্ছেন ত্রিকাদশী বাবা আপন তাকে সাক্ষাৎ করন্তু আসন্তু बाबा मो प्रणाम घृणा करते बाबा उठ मা उठ हेले बाबा आश्रम को सेवर कारण बाबा आपण हेउचंती जणे त्रिकालदर्शी हाँ बाबा हाँ आपण दिव्य दृष्टि बल आपण सब किछि देखि पारंती आ जानि नथि पारंती मो आपण को कोन कहिबी तमरे तमे मते अविश्वास करूछ बा ना बाबा ना आपण जणे त्रिकालदर्शी बोली मुठी के पर हे तमे जे तमरे मते अविश्वास करूछ बा तम मुखमंडल देखि कहि देबी जे तम ना होची प्रतिभा हाँ बाबा हाँ ताकरी ना प्रतिभा तमे होच हे सौंदर्य लगरिनो राजकुमारी चमत्कार कर देले आपण बाबा मनरे गोटे प्रश्न नहीं आसी जमा कहीं अमर जमहल जिते भी पुत्र संतान जन्म होची कहीं मृत्युवरण कर सत कहली ना माँ सतरे बाबा आज ये जीवनटा धन्य हो गला बाबा धन्य हो गला आपण को दर्शन करी बाबा मनरे जो आशा जो लक्ष्य नहीं कि आपण को पाख को आसी किछि तो उपाय थिबो ना मनरे जेते बेले प्रश्न नहीं आसी जमा निश्चय तुम मनस्कामना पूर्ण हम हेले जानी जमा कहीं तुम राजमहल जिते भी पुत्र संतान जन्म होची कहीं मृत्युवरण कर कारणटा जानी जमा ना बाबा कारण होची माँ तुम राजमहल गोटे अप्राप्य आत्मा घूरी बुलुची माँ जिते भी पुत्र संतान जन्म होची समस्त को शिखाई जाउची माँ ताहले यार किछि प्रतिकार अछि कि नै बाबा अच्छे बाबा हाँ से प्रतिकार होची गुप्त होम यज्ञ ताहले शीघ्र आयोजन करते बाबा गुप्त होम यज्ञ करबा पूर्व राजकुमारी को मो सहित मो आश्रम भीतर को जीवा एकुटिया एकुटिया कहे हाँ बाबा हाँ कहे कि ना गुप्त होम यज्ञ समाप्त परे सही अप्राप्य आत्मा को डाकी मो भस्मीभूत कर देबो ठीक अछि बाबा मो राज्यर सुरक्षा पाए आपण मते जो कार्य करबा को कहिबे से कार्य मु पालन करिबे हाँ विलंबन करता हेले बा शीघ्र आस आश्रम भीतर ठीक अछि आस बा गुमस्ता राजकुमारी एठी मते अपेक्षा ठीक कर अछि आपण जानते राजकुमारी हे देखमा हे होची त्रिकालदर्शी बाबार आश्रम सतन ए आश्रमटा देखिबा को सुंदर अति सुंदर बाबा आपण किछि कहिले बाबा हजी तुम किसी कहबनी माँ जहाँ कहबी मो कहबी ठीक अछि हजी होची अश्लेषा नक्षत्र पूर्णमी तिथि कर्कट राशि कर्कट लग्न भाग्य देवती रहो नववस्थान अवस्थान कर हां बाबा ठीक यही समय ऋषि पराशर नौकारी बसी गंगा नदी पार होती नौका चालना करते मत्स्यगंधा सत्यवती ऋषि गणना कर कहले माँ यहाँ हूँ शुभ समय शुभ मुहूर्त कौन सी नारी पुरुष संयोग करे एक जुग जन्म पुत्र जन्म हां बाबा हेले माँ कौन सी गृहस्थी के खबर कहवा आगु समयटा सब समाप्त हो जाए ऋषि पराशर सत्यवती को सब बुझाई कहले हाँ सत्यवती भी राजी हो गले माँ प्रभात समय गंगा नदी दुई कूल लोक सत्यवती देहर मिलन लज्जा हेले तापर ऋषि पराशर कौन कले जानी कोन कली बाबा सृष्टि कहीं देखी पारे बोली आविष्कार कले एक कुहुड़ी
তাহলে এইটি ভাই কুড়িটা আবিষ্কার হয়েছিল হ্যাঁ মা ঋষি পরাশর সত্যবতী को रमण कले हथन कले व्यासदेव हसे लिखिले महाकाव्य महाभारत आज हजे मा সেই সময় সেই মুহূর্ত কৌশি নারী পুরুষ সংযোগ কলে এক যুগ জন্ম পুত্র জন্ম বাবা তাহলে আর দেরি করি কি বাবা শীঘ্র আমার রাজ্যকে যাই তো স্বামী স্ত্রীকে এই কথাটা ए खबर वो कहारी को जब मैं चाहे ना मां কাহি কি বাবা होत है तब सही तब देहर मिलन करी तब हेब हौ एक जुग जन्म रमा पुणी जन्म जब गोटाए व्यास देव हसे लिखिब এই কলি যুগর মহাভারত বাবা তুমি ভুলি যাওছ বোধে তুমি কোন জানি না মু হচ্ছে সৌন্দর্য নগরী রাজকুমারী ଆଉ ତମେ ତମେ ଜଣେ ସାମାନ୍ୟ ସାଧୁ ମୋ ବିଷୟରେ ଏମିତି କହିବାକୁ ତମର ସାହସ ଏଠି ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ ରାଜକୁମାରୀ ହରେ ସତ୍ୟ କବି ଭୀମ ଭଇ ପରେ କହି ଯାଇଛନ୍ତି ଭୋଜି ବୋଲ ପଛେ ଡର୍କ ପଡ଼ିଥାଉ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ହଉ এই জগত উদ্ধার পাই এই বাবাজি জঘন্যর জঘন্য অপরাধ করিব হরে সৃষ্টির মঙ্গল পাই এই বাবা সাজি জীবাজি সাইতা কোন ভাবিছ মতে ମୁଁ କିଛି ଏତିକି ବଡ଼ ନା ରେ ଆରେ ମୁଁ ଚାହିଁଲେ ତମ କଣ୍ଟିରେ ମୁଣ୍ଡ ଲଗା କରିଦେବି হরে মতে ভারি ডর লাগিল ভাই রাজকুমারী আরে মতে কোন ভাবুছ গোটাই কা পুরুষ ହଁ ଯଦି ତମ ଦେହରେ ବିରି ରକ୍ତ ଅଛି ତାହେଲେ ଆସ ଆସ ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କର আরে যুদ্ধ তো করিবে নিশ্চয় আরে যুদ্ধ করিবা পূর্বর আর গোটাই শর্ত মানিବାକୁ হবে ସର୍ତ୍ତ ଆରେ କି ସର୍ତ୍ତ যদি ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କଲା ସମୟରେ ଯଦି ହାରିଯା ତାହେଲେ ମତେ କଣ ଦେବ ମୁଁ ପୁଣି ହାରିଯିବି ହଁ ଯଦି ତମେ ମୋତେ ଯୁଦ୍ଧରେ ପରାସ୍ତ କର ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଏଇ 10 ଦିଗ ପାଲକୁ ମୁଁ ସାକ୍ଷୀ ରଖିକି କହୁଛି ତମର ସବୁ ଇଚ୍ଛା ମୁଁ ପୂରଣ କରିବି ଭଲ ଭାବେ ଭାବି କୁହ ରାଜକୁମାରୀ ହଁ ଭଲରେ ଭାବିକି କହୁଛି ମୁଁ ଆଉ ତମେ ଯଦି ଯୁଦ୍ଧରେ ହାରିଯାଅ ଯଦି ଯୁଦ୍ଧ କଲା ସମୟରେ ମୁଁ ଯଦି ହାରିଯିବି ଆଜି ମୁଁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରି କହୁଛି ଏଇ ମୋଟ କାଟି ତ ପାଦ ତଳେ ଥୋଇଦେବି ତାହେଲେ ଆଉ ଡେରି କାହିଁକି ହେଇଯାଉ ତାହେଲେ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା ହଁ
কলি যুগরে বঞ্চিছি রাবণ কলি যুগরে বঞ্চিছি রাবণ জানি হুয়ে না চিনি হুয়ে না গে জানি হুয়ে না চিনি হুয়ে না গে কলম কিনি গেল আজি এ জিতা কলি যুগ প্রেম লাগুছি মিঠা প্রেমরে লাগিলা কলঙ্ক চিনা কলি যুগ প্রেম লাগুছি মিঠা প্রেমরে লাগিলা কলঙ্ক চিনা ছি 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 ছি। আরে দেখো রে দেখো বিরাট এଠିକି আসি মনে মনে আখি বুঝি বুঝি କ୍ଷୀର ପିଉଛି ଭାବୁଛି ତାକୁ ଆଉ କେହି ବି ଦେଖୁନାହାନ୍ତି ବାଃ ରାଜକୁମାରୀ ବାଃ ଆପଣ ଏତେ ତଳକୁ ଖସି ଗଲେ ଯେ ଶେଷରେ ଏଇ ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ବାବାଙ୍କ ସାଥିରେ ଛି ରାଜକୁମାରୀ ଛି Sa ni sa ni sa re ga